ये भी देख कित राह में पड़े हैं। हाँ ए बेटी, के करे सै? आए काकी, ये राह में पड़्या था, इन्नै हटाऊं थी। ए बावली, राह में के पड़े सैं? किमे बणवा ल्यो, खाट पीढ़ी, किमे पाटड़ी, मूढ़ा, बैठण नै काम आ ज्या। ए, बैठ जा। चाची, गेर के आओगे इन्नै किते? ये चेजा लगाया जब लिकड़े थे, तो एक बै तो हटा के धरने ही पड़ेंगे। किते क्यों गेर के आओगी बेटी? वाए बात सै, बैठ जा, कोनी बैठा जांदा के? देख के बैठिए, अड़ै तो चोभा चाभा भी सै। घर नै जाऊंगी मैं तो। ए घर नै चल जाइए, घर की के बात है? तू तो उस दिन मिली थी जिब किमे थी, अर आज तो जमा ए रूह तुड़वा री सै। ना चाची, ऐसी कोई बात कोना, घर नै जांगे, काम करूंगी। हाँ, हाँ, मन्नै बेरा सै बेटी, काम तो करेगी। मैं तो दो घड़ी न्यू आऊं, अक ले बहुआं तै मन तन की पूछ के आऊं, अर तैं जमा ए रूह कोनी जोड़ री, तू न्यूए भाजण नै हो री सै, ओळाऊ दबाऊ किमे। इसी तो कोई बात कोनी चाची। तो इसी बात ना सै बेटी, तो दो घड़ी बैठ के नै तेरी चाची की मन तन की पूछ, बेरा पाटै। दुख तो मेरी ए बहू नै घणे दे दे सै। देखी बेटी, चोभा भी साड़ सी। देख चाची, गलत सही का तो मन्नै बेरा कोनी, पर मेरे तै तेरा बेटा नाट गया। के चाची तै मत बोल्या कर। हाँ। बेटा ना नाट्या, वा तेरे ताली नाटी सै, तन्नै कोनी बेरा। बेटे तो मन्नै बेरा सै, मेरे धोरै ओड़ जोड़ होए सै। अर बेटा तो यो कदे भी बात कोनी कह सकै, यो मेरा दिल गवाही दे सै। चाची, तेरा कहण का मतलब के सै? मेरा कहण का मतलब के सै? वाए बात सै। सासू होंदी तो तन्नै बेरा पाट जाए रे, अक जिठाणी के चीज हो सै। उसके जायां पीछे चौधर इसकी सै, खोली खुलै सै अर बंधी बंधै सै। अर फेर रही बात फुफसियां की, कदे कदे आवैं सै, न्यू जाणै कदे नहीं है, सब किमे बंटवारा कर ली, वो तो घणी तेज नस है। अर या उनकी भी बुआ। तम किसी बात करण लाग रहे सो? मन्नै तो कति अपणी छोटी भाण बणा के राखै सै। जाणू सूं, किस तरह राखै सै छोटी भाण बणा के। जिद राखै सै बाहर मुंह ना खोल दे, अर किमे बात का बेरा ना पाट ज्या। जितनी मैं जाणू बेटी, इतनी तू कोन जाणै, तू बाळक सै। ये सिर पै धोळे न्यूए कोनी हो रे। चाची, इसी के बात सै जो तम जाणो हो, मन्नै भी बता दो। बताण तो लाग री, कानां में मैल सै यो काढ ले बावली, तन्नै तो ऊपरे ऊपर राखै सै। इब लगा ले, घर नै तो बाहर सै, अर किते न्यू हो गया ना, कोई देखण आली सै, ओड़ै आप रहोगी गेल। इब यो इतना संगवा दिया बेटी, देख तन्नै आके इतनी गर्मी में गेला कोनी आ सकै थी वा। दो वो करे दे तो टप दे इसी काम बण जाए रे। चाची, वा भी घर नै काम लाग री थी। हाँ, हाँ, मैं जाणू किसी काम लाग री सै। तै तो जमा ए बावली की बावली रहगी। मन्नै तो बेरा नी चाची, पर जीजी नै तो मेरे तै इसी कोई बात ना कही। थारा बेटा ए कह था के चाची घर पड़वांदी हांडै है। बेटी, बोलै तेरा खसम सै, फेर बुला वा रही सै। अर तन्नै या इतनी कोनी दिखदी, अक आप आळा तै ज्यादा तेरला लोग मुट्ठी में कर राख्या सै, तो क्यों कर राख्या सै? इसमें भी कोई राज सै बेटी। चाची तै तो दूर राखैंगे, क्यों? चाची उसकी पोल पट्टी ना खोल दे अर सारा घर का पर्दाफाश कर दे, जिब राखै सै। अर फेर बेरा सै, इतना भी बेरा सै मन्नै, वा तनखा भी वाए धर दी होगी, तेरे तो हाथ में वा भी कोनी आंदी होगी। बावली, दूर बैठी नै बेरा सै मन्नै, जिद रोकां चाची तै तो। चाची, बात तो या ए सै, रुपया दे ले तो जीजी धरै सै। हाँ, धरै सै ना, आगी ना बात। बोले पाणी तो निमाण में डटैगा, ऊंचाण पै कदे ना डटै। ठिकाणा आया करै ना, ओड़ै आके डटया करै बेटी। फेर वाए बात सै, कोई समझ ज्या सै अर कोई रह ज्या सै। समझण ज्या सै, वो जीत में रह ज्या सै, अर रह ज्या सै, वो मार खा ज्या सै बेटी। अर मेरा तो के सै, मैं तो बेटी दुखी पहले ए बतेरी सूं। तन्नै बेरा ए सै, म्हारै तो ऐन जल्लाद री सै। मैं न्यू सोचूं, 2 मिनट ले बहुआं धोरै टेम पास करया, बहू न्यू मुख मोड़ के चाल पड़न सै। तो बेटी चलो कोई बात नहीं, मेरे तो कर्मां में न्यू लिख राख्या सै। चाची, थारे तो दुख का मन्नै बेरा सै, पर बात तो घर क्यां की माननी पड़ै है। बेटी, घर की मान, मैं न्यू कोनी कहंदी अक तू जमा ए अपणा घर खोल ले। बेटी, थोड़ी बहुत आँख तू भी खोल ले, पाछै पिछतावैगी। वो कह्या करै, सांप टप्या पीछै मेरी लाडो लीख पीटैगी। किमे फायदा ना सै, बखत तै स्याणी हो जाएगी तो घर बसा लेगी। कोई किसे की जिठाणी नहीं होंदी, नाम नाम की जिठाणी सै। वो कह्या करै, जिठाणी का तो के सूधा अर के खोटा, वा तो सासू की पैड़ी बणन नै हो री सै। फेर सासू थोड़ी तो, सासू तो सासू ही होया करै, अर जिठाणी जिठाणी ही रह्या करै। तन्नै बेरा होगा इस बात का तो। चाची देख, मन्नै तो ये बात कदे ना सोची, पर आज तमनै समझाई। अरे एक बात और बेटी, तन्नै बेरा सै के, मुद्दे की जड़ तो रह रही सै। वाह के इतनी टूम थी तेरी सासू धोरै, जिद्दे तो तेरी फुफस्या नै नेड़ै कोनी लागण देंदी। घणी चालाक सै, डिब्बा सा होया करदा एक लोह का कुंदा आळा, वो धरया बाहर रख्या करती तेरी सासू। अर इतनी पहरया करती, चाल्या करती ना गाल में कै छमक छमक होंदी चाल्या करती। चाची, इस बात का तो घर में किसे नै मेरे आगै जिक्रा कोनी करया। क्यों करेंगे? बेरा सै, टूमा का बेरा पाट गया तो आधी अधिकारण सै। अर जिद्दे बिचारी हुआ तरसै सै, अक फुफस्या नै बेरा था कि भाई मेरी भाभी इतनी टूम पहरया करती। ठीक, सारा राज तो उरै सै। मैं तो कहणा कोनी चाहूँ थी, फेर कहणी पड़गी। क्यों? तै तो भोली ढोली सै, तन्नै ज्ञान इतना सै कोनी, बाळक बुद्धि डासर सै। ना, ठीक करा चाची, तमने बता दी, बूझूंगी दिखां मैं घर नै जाके। किते तो बोरला, किते हाथां के कड़िये, किते पायां के छलकड़े, किते तागड़ी, किते गुच्छे, किते हथफूल। मैं न्यू कहूँ सूं दुनिया भर की टूम होया करदी, चाल्या करदे जी, झणाके उठ्या करदे, गाल में कै न्यू कहा करदे, गई खिन्नू की बू, खिन्नू की बू, खिन्नू की बू रहा करती। अरे इब के सै बावली, वाए बात सै, डिब्बा धर राख्या काळजे में, क्या न बताओगी तन्नै। तै पहरी सै नौकरानी काम आली। अर बेटी देख, करेगी अपणे घर नै, सुथरी लागेगी और नै, मेरा के सै? ठीक सै चाची। मैं तो मैं जाऊंगी। ए, तू क्यों जाओगी बेटी? कर ले, जाऊं तो मैं गी। काम तो तेरा सै आड़ै, मेरा थोड़ा। मैं तो न्यू आगी थी तन्नै देख के, शायद घड़ी में चाले, बहू लाग री सै ले। चाल, बन गया काम आज का तो। आगे देखां फेर किमे। चाची तो कसूते बात बतागी। इतना सब कुछ राज लको राख्या है मेरे ते। ऊं तो जीजी जीजी राखै सै कि तू मेरी छोटी बाण सै, अर ऊं या इतने भी काले भीतर की सै। मन्नै ना बेरा था, आज देखूंगी। देख, या काजल सारा ढूंढ के छिक ली थी, आड़ै गेर राखी सै। सही करना है। हाँ चाची, सूं आज। आगी बेटी। ओहो हो हो हो। बहुते गर्मी पड़ै सै कड़ाके और की। ठाडी गर्मी पड़न लाग रही। के बात, कौन खावै सै इतनी दवाई? ये तो घर के सारा ही गेर राखी, वो गोड्डा में दर्द हो रहा है मेरे सुसरा के। आ ट्यूब थी एक, बिना वा कड़ै गेर राखी। टेम पे पावे ही कोनी। के बात, तेरे सुसरे गोड्डे में दर्द हो गया ट्यूब लगाण नै? वो काल किसी का बिंडा लग गया। ओहो, लागणे जोगा हो तो। अरे ना, न्यू तो के लागण जोगा है, अरे बुढ़ापा में न्यू लागोड़ी चोट के ठीक हो सै, दर्द हो है, वो चोट लागी। एक बात तो मालिश करांगे। बहू के सै, मैं न्यू कहूँ सूं, सारा गाम में रुक्का पाट रहा सै। क्या था, के बात होगी? ना, बात तो के होती, सेवा खातर ही। अच्छा। सेवा तो न्यू सै, सासू तो है कोनी, तन्नै बेरा है, ससुरा सै बस सेवा करना। जिद्दे तो, अरे एक बात और कहूंगी बेटी। क्यों देवर दुराणी का मैं फंस रही सै, कोई किसी का कोनी सै। क्या तै? न्यू क्या तै बोली चाची? हाँ, बोलूं ने के करूं, देखूं सूं, दिन रात तेरी काट करे सै। मेरी और मेरी देवरानी? चाची, क्यों मजाक करे सै? वा बेचारी का मुंह में तो जबान कोनी, काली गां का मुंह में जबान हो तो उसका जबान। हाँ, हाँ, काली गां तो टक्कर मार दे और उसका सींग लाग गया तो जिंदगी भर भी ठीक ना होवे, उस बरगी लगा लिए। के बात चाची, किमे सुन के आई सै के? सुन के, दिन रात देखूं के सूं, फिर मन्नै तो सोच तेरी आवै सै, दे बेचारी सारा घर डाट राख्या सै और सारे घर का आगा आगा हांडी जा सै और मखा देख उसने जमाईवा कोनी। अच्छा है चाची। ओहो, आज चाची आ रही है के? हाँ छोटी, चाची आ रही सै और आ के रही सै। मेरी तो कति मेर में टूल रही है, बेचारी का अफसोस हो रहा सै। ना ना बेटी, छोड़ ना, आगे पे जिक्रा कोनी चलाया करन सै। ले आए, चाची ने परान करा ने, बैठ जाऊं मैं भी। कही चाची, उरन बैठ, नुकरिया के जड़ में नहीं बैठना चाहिए। आ जा उरन, अपनी चाची ने चा प्याऊंगी, मेरी इतनी चिंता करे बता। हाँ। अरे मेरा सर। इब बता, के बात थी? आजकल तन्नै चाची की वजन कम नहीं लागता? मेरी चिंता मोर आई हो। ओए चाची, के चिंता करे है तू इसकी? तू तो रहने दे। ए बावली, छोड़ ने। क्या ना छोड़ा चाची, न्यू कहे उसे थाली में खा रहे, उसे में छेद करे। मेरी बुराई करके तेरा पेट भी भरे। ए बावली, बालक सै। ना चाची, आए। बता तू क्या तो डरे? आए, बुराई? हाँ। ए चाची, ये टूम लकोई बैठी मेरी सासू की, बता ने। ए बावली, तन्नै कड़े सुन ली है, निर्बावली। और देख ले चाची, सही कहती, तू बुराई करे सै या। चाची, तू है ना कहती या बात तो। हैं, हाँ चाची। बावली बात करे सै, दिमाग नाम की तो चीज सै कोनी। ओड ओड लुगाइयां का सिरनाम लगा दे, किमे काढ दे सै मुंह में तै। ए चाची। शर्म ना आती है तन्नै? चाची का तू नाम लगाण लाग रही। तू डट, मैं इसकी चुगली करूँ थी चाची? बेटी, मन्नै तो कौतुक करदी देखी इसनै। हाँ चाची, और ना जे के बात बस और के भीतर बिठाओगी, कलजे में बेटी। ए चाची, बैठ जा ढंग की। कलजे में बिठाई थी। अर चाची, तू झूठ क्या तो बोला है? तू कह तो दिया चुगली करे सै। और चाची, तन्नै कही तो थी, या मेरी सासू की टूम ले रही है। ये मन्ने कद कही थी? अरे आगे तो किमे कहण का ही धर्म कोनी, साची है। चाची, झूठ भी क्यों बोले है? क्या झूठ बोलूं सूं? तू मेरा धणी ने क्यों काबू में कर रही है जीजी? अर तू रहण दे, तेरा धणी पाल पोस दे, तू मन्ने बदनाम करे। ए बावली, छोड़ दे ना, तै भी क्यों बाळकां गेल्या बाळक हो रही सै? चाची, मेरे समझ में आ गई सारी, इसने तो छोड़ दूं, पकड़नी तू पड़ेगी, है ना? पकड़े ने फिर, बात क्या? जब अपनी इतनी मेर ले सै, इनाम तो देना चाहिए। चाची, मुंह ढके काम चाले कोनी, हैं? फिर करेगी चुगली, ना कर, करवाने की आदत हो रही है, हैं? तेरा ले ले से कोनी आता, ले, फिर करेगी, हैं? ये तो घर पर, घर पर, ये तेरी सासू, सासू सै तू, मेरी सासू की सै तू, क्या की सासू? देख तू। ए, चुप ले। ए, छोड़ दे, भाज जाएगी वो, भाज, भाज, भाज। अरे चाची, चाची सुन, अरे, क्यों भाजी जाण लग रही है, क्या हो गया? किन्नू का बहू गेल्या पड़ रही सै बदकार है। हाँ? खप्पर भरणी खाऊंगी मैं, वो आ गई। बस तो, रुक तो जा। ना, मैं कोन रुकूं। भाजेगी चाची, रुक तो, सुन तो बात। अब बदकार कड़ै भाज लिया, छोड़ां कोनी। गांव में रह, कड़ै जागी, कड़ै जागी देखां। अरे, इसने पकड़, इसने पकड़, पकड़, पकड़। ओह, बहुत भुंडी गर्मी पड़े है। भाभी। हाँ। भाभी, के बात? मुँह उदास कर बैठी तू? कुछ ना। अरे, दो तीन दिन हो गए देखते मन्ने, तेरा जी ना लाग रहा के अड़े? कुछ बात हो, मन्ने बता, किसी ने कुछ कही है? ना, मेरे तो किसी ने कुछ कोनी कही। ना भाभी, मन्ने तो कुछ ना कुछ बात लागे है, कुछ ना कुछ तो होया है। के ते तेरा इस घर में जी कोनी लाग रहा, अर के किसी ने किमे कही है? मन्ने बता सके तू। मैं तो न्यू सूं चारों तरफ तै घिर रही हूँ। अगर मैं बोलूँ तो मरगी, मैं ना बोलूँ तो मरगी। अर तेरे भाई तै तो मैं कुछ कहण ते गई, वो न्यू सोचेगा कि मेरे घर क्यां करती आणा रोवे है। तो तू बता, मैं के करूँ? भाई ने कुछ कही है? वो तो मेरे ते के कहेगा? भाभी देख, बात इसी है, अगर तेरा जी ना लाग रहा ना, तो मैं कोई बात कोनी, मैं भाई ने समझा दूंगी, तो मन्ने बाहर हांड आइयो। न्यू है, मन हल्का हो जाएगा उससे। इब घर ने पड़े पड़े, ऊँ भी जी ना लागे, है कि नहीं? बात बाहर हांडण की कोनी निशु, अर ना भाई तै कहण की। बात के हुई, तू मन्ने बता। तन्ने बेरा तो है, तन्ने बेरा तो है निशु, मेरी तो माँ भी ना है। अर जब इस घर में माँ आई ना, इस घर में जब तै मन्ने पैर टेक्या, मैं न्यू सोच्या करती कि तेरी माँ मन्ने भी अपनी बेटी बना कर राखैगी। पर ना, माँ का तो व्यवहार ही कुछ और है। बोलण का तरीका, रहण का तरीका, किसे स्यामी कुछ भी कह दे, कदे गाली, कदे हाथ ठा दे, मैं क्यूकर बर्दाश्त करूं? भाभी, मन्ने माँ घणी बार समझा राखी है, पर के करूँ मैं, मेरी तो मानती ए कोन्या, चाहे कितनी बार समझा ले, पर अकल ही ना लागती। कोई बात ना, मैं एक बार और कहूँगी, इस बात की चिंता मत ना करो आप। अर वा ए बात सै, बार बार कहूँगी, जब छो में तो मन्ने भी आवे है, पर मैं आपने न्यू ना देख सकती। आए, मैं भी तो किते जाऊंगी, जब मेरी गैल न्यू हो गया, जब क्यूकर बर्दाश्त कर लेगी वा? वो कह्या करै निशु, जिसके ऊपर बीते ना उसने बेरा पाटे है। आज वा मेरी गैल करे है, अर काल ने तन्ने अगर घर के बेकार मिल गए फिर? या ए बात तो मैं समझाऊंगी, पर वा ए बात सै, तेरे तो माँ भी कोन्या। आए, उसने तो तेरा और ध्यान रखना चाहिए, तन्ने और प्यार तै रखना चाहिए, पर वा इन बातां ने समझती ए कोन्या। ले हर पीछे पड़ी रह है। चल कोई बात ना, आप न्यू बताओ, रोटी पानी खाई है किमे? ना। देख भाभी, ये रोले राले चालते रहा करे, पर रोटी राटी तो टाइम ते खा लिया करो, इतनी गर्मी तो रोटी क्यूकर उतरे निशु हलक में तै? एक बात बता, आज राजेश की बहू आई थी, उसके स्यामी गाली गलौच, मेरी चुगली करे, और तो और मेरे ऊपर हाथ ठा दिया। हाथ ठा दिया? भाभी, ये तो घणी गलत बात है उसकी। आज आ लेण दे, मैं बैठ के समझाऊंगी, और समझाण तै काम कोनी चाले, धमकानी पड़गी ना, मैं वो भी कर लूंगी। ना, ना निशु, वा तेरी माँ है। बात सुन, बेशक माँ हो, लेकिन उसने इतना गलत करने का कोई हक कोनी। एक बात बता, इतनी बड्डी तो मैं भी हो रही हूँ, सही गलत का फैसला तो मैं भी कर सकूँ अपने घर में, मेरे घर में के गलत है, के सही है, अक नी? और तेरे साथ गलत हो रहा है ना भाभी, तो मैं आवाज उठा सकूँ इस पे। ना भाभी, वैसे कोई भी मन्ने कोई आवाज ना उठवाणी। इब तू बोलेगी, फिर तू अपने भाई ने कहेगी और तेरी माँ न्यू कहेगी, सिखा सिखा के अपने कुणबे के कान भरण लाग रही है। भाभी, मैं किसे तै ना कहूँ, म्हारे बीच में जो बात होंगी वो म्हारे बीच में रहेंगी। ए मन्ने बेरा है, जो ये बात चलेगी ना, वा सारे गांव में घूमेगी, आग की ढाला। भाभी, देख, ये तो चाहे कम में कह, अगर बात इतनी बढ़ रही है ना, तो इसका सॉल्यूशन करना पड़ेगा। नू बैठे ते काम कोनी चले, तू मेरी बात क्यों ना समझती? ना, मन्ने तो सोच ली निशु, मैं तो तेरे भाई धोरे जाऊंगी, मेरा जी कोनी लाग रहा अड़े। और रही बात मेरी छोरी के ऊपर कितना प्रभाव पड़ा, तन्ने सोची है? ये बालक के सामने तो ऊंचा बोलना तो दूर, गाली दे है, और उसके ऊपर के प्रभाव पड़ेगा? जो वा देखेगी बेबे, वा ही तो सीखेगी। भाभी, या बात तेरी कति सही है। फिर क्लास में बैठ के बालक आगे नू कहे है कि मेरी छोटी माँ ना मेरी मम्मी के ऊपर हाथ ठावे है। सारे गांव में बेइज्जती हो रही है। दूर दूर बालक ते ले गए, लोग लुगाई बच्चा सब नू कहे कि अपनी बहू ने किस तरह रखा है, जिनावरां की ढाला। बे मैं के इंसान कोनी के? भाभी, तू चिंता मना करे, इब एक काम करना पड़ेगा। अगर ना ही मानी ने तो देख, घर ना तो मैं आप संभाल लूंगी और घर का मैं आप कर लूंगी, उसकी चिंता तू मत करे। और भाई ते बात कर लिए और थम दोनों जाओ, रह लिए उड़े। क्यूकर जावां, छोड़ के भी ना जा सकते। गाम नू कहेगा, एक के बहू और वा घर छोड़ के भाज गी। भाभी, वा भी मन्ने सुननी पड़ेगी। तू गाम की क्यों देखे है? तो और के करूं? तू अपनी देख और अपनी छोरी की। मर तो मेरी आगी ना। वा बात है, इसका फ्यूचर है ना इब तेरे हाथ में है। और आड़े रहेगी ना या, तो यो सीखेगी और यो सीखण ने मिलेगा। चिंता तो बस इसे की है, मेरी छोरी का भविष्य बन जाए। या रांड बुद्धि तो नुए चालती रहेगी, पर माँ तो समझ के ना देती। कोई बात ना, उसका अकल जब लागेगी जब थम इस घर ते जाओगे। और मेरी माने ना भाभी, यो काम तू कर दे, आगे मैं देख लूंगी। और रही बात भाई की, भाई ते बात कर लिए, वो भी तेरी समझेगा। मेरा भाई इसा कोनी, ठीक से। अरे रोवे ना, और चल रोटी खा ले। मन्ने भूख कोनी निशु। भाभी। हाँ बाबू। अरे, ये हो गया, किसे भाजम भाज हो रही है सो? मेरे पास। बता रे बाबू, तो बात बता। क्या हो गया रे? बाबू, उसका फोन आया था राजेंद्र का, और वो आपरले दोनों बहू उस कानी तक गैल लाग रही से। गाल में पड़ रहा, पचा जाता। अरे, उसने भी अपने हाथ लगा रखे थे, ठीक से उसका इलाज बांध देंगी। इलाज के बांधे बाबू, सारा गाम में कह रहेगी, उसने तो बेशरम लुगाई से, उसका तो शर्म इज्जत है कोनी, अपनी तो इज्जत की धज्जियां उड़ जाएंगी। एक बात बता तू। भाई, बेशरम के लिए बेशरम होना पड़े से, जिब जाके पार पड़े हाँ, तो है। अपने घर में नाश करा दिया था उसने। नाश तो है बाबू, पर इज्जत का तो ख्याल रखना पड़ा थोड़ा। इब के करा, के ना करा? इब एक बात बता, घर की इज्जत सही है, बहू बेटी से, नु गाल में बाजती अच्छी लागेंगी। काल ना गाम में बात फैल जाएगी, फलानी बहू बाज रही थी गाम में के। अरे लुगाई की लुगाई ए गुण ना, जिब सही रह से। तो एक बात तड़का तू बांगा ठा के मारेगा तो क्या केस लाग तो जाता मेरा है। तो नहीं बढ़ सकता के? उन्हें बता नहीं सकता तू, के मरता बता, तू बैठ जा आराम तक भाई, तुम देख लो। तो बाबू उस दिन कही थी रे, बाबू हम इलाज आप बांध देंगे, तू ना तो हमने क्या करण देता, ना आप करता, क्योंकि ऊपर काम चल लगा। हमने लुगाई का मामला में किमी कोनी पड़ना और करण दी इलाज करण ये उसके घर में वा लुगाई लुगाई है, वो आदमी भी होगा। बाबू, क्या करेगी? मेरी बात सुन तू। इडा की काम क्यों कर पाड़ तू आ डाले? मिलजुल के रहो आज हम। बाबू। दो टूक करवाना होगी हमारे घर की। बात सुन, इसा है भाई, दोनों गैल लाग रही से, जब ऊंच नीच होगी ना, तो वो मर गई ना, जब भी अपने गल में फांसी घलनी है यार। उल्टा अपना तो सह भी है, सांस की मरीज का, हाँ। खामखा वो गुस्सा मार अरे, ये ठाडी है दोनों, ये तो दो रेपटे नहीं बाटा में इनके। मार मार के इनको काट देंगे, हम चल लो ना मेरा भाई, ये भी नुकसान हो जाएगा। मेरी बात सुन, हम तो इब बेरा पट्या, दोपहरी में भाजे आए से, मैं बाबू तो बतावां, हम तो उड़े भी रिएक्शन ले सकें देखे मैं, पर नुआ ना बोले, माँ कदे जाए पाछा वो सिर हो जाए मारे। आर तड़क वा मर गई ना, वो फिर सारा गांव से ना अपना कसूर काटेगा। अम्बा। अम्बा के, चलो मेरा भाई, उन्हें भगवान लिया वो करना। चलना बन गई, संजय। बन गई। हैं? चलना फिर ले आवा। भाई, चलना तो पड़ेगा। इन्होंने क्यों कर ढीली छोड़ी जा बात। चालन में ठीक से, और लुगाई जात सदन बेरा है ना, सारा काम उसका ना, अपना कोई कौन बोल रहा है? बात मान ले तेरी, पर इब नूत को मेरा कुण समूह लगन हो रहे से, वो कड़ट हुआ गाम में। तो किसका फोन आया था ते तो रे? राजेंद्र का आया था, परंत मेरे तो रविंद्र का आया था। कौन सी गली में बताओ था वो? उसमें मैं तो बाहर जा रहा था, मैं तो दो एक जोड़ मारी। रविंद्र कुएं तो बता, कुएं तो बता दो मेरे। नीम वाली गली भाई, इतना साबत गाम में टोवांगे ना, इतना सतीर सा बांध देंगे उसकी। चालो ना भाई। चल, टोह लो फिर चाल के। अरे चाल, आड़ै कोनी बैठा। खड़े हो गए जब बता, बैठे बैठे चालोगे के? आजा, उठ ले। चल। ए बहू, ए छोरी, ए तावली आजा, कित गई है? मारेंगी। हाँ माँ। के हो गया? वो मारेंगी। कौन मारेगी? वो खिन्नू का बहू मारेंगी। वो गेल पड़ रही सै। तो मारेगी क्यों? बहम है के माँ? पागल है। कोई हाथ लगा के दिखा, बीच में तो पाड़ दूं। आ लेण दे एक बार। हे बेटी। बात के हुई, वो तो बता तू। बात के हो थी, बस उनके घर में बैठी थी, अर ओड़े की ओड़े दाब ली, बड़ी मुश्किल तै लिकड़ के आई सूं। और सारे हिम्मत माँ उनकी, उनके घर जाऊं, इब्बे सुसरियां मैं देखूंगी। ना बेटी। डट जा ना तू, बात तो सुन लेण दे पूरी। मार देंगी बेटी, वे इसी अड़खाई सै। फिर तो वो रहेंगी अपने घर माँ। निशु, माँ, बात बता क्यों? बात या ही थी कि बस मैं तो गई थी उनके घर नै, अर दोनों दुरानी जिठानी ओडू ओड जुट गई, अर तले दाब ली खाट पे। मन्नै ऐसा किमे कोनी करया बेटी। माँ, तन्नै किमे ना करया? किमे। साची बता दे बीबी। मन्नै किमे कोनी करया बेटी। मैं मानू ए कोन्या। ओए चाची, ए, एक मिनट। डट जा। पहले बात बता के है, फिर बोलिए। तू पूछे सै बात है? हाँ। अपनी सासू तै पूछ, बात क्या हुई है? आ कर ले, पूछे। तू आड़ै खड़ी हो, तू रहना हो ले। नहीं, मेरा कहना कोट वाला है। आई बात समझ में। पहले बात बताओ, फिर सर पर चढ़ियो। तेरी सासू ने पूछ ले। रान हान दुनिया ने बढ़ा दिया। शालू, मुंह संभाल के बोल। क्या था? इसकी जबान संभाल पहले, अपनी की संभाल। दूसरे के पाछे क्या दिहाड़ी है तू? बेरा था मन्नै। अरे आज तो काटांगे, नाड़े करके काटांगे। न्यू क्यूकर काटेगी? अच्छा, यार बड़े बड़े रिश्ते पाड़ के फेंक दे, हम इसे नहीं पाड़ सकती। देखी ना या। भाभी, ए, आराम। अपनी सासू ने रोटी तो दे ले ढंग ती, बोले है हमारा आगे। तू भी के बोलण जोगी सै? चलो, वा तो गई गुजरी है। अरे तेरा तो कति नाश हो रहा है। क्यों? तू भी बोलण जोगी सै? सारे गांव में डुंडी पिट रही तेरे नाम की। ठीक है, बाहर लिकड़ेगी ना, जूते खाने के काम कर रही है। दो टूक दिया को जाता ने। या आज पाकगी सासू वाली। इसी ए तू सासू होंदी तो तेरी सासू दूसरे घर पड़ांदी हांड। ले, ले, ले और मेरी इसकी। मेरे घर में धंधा तम करके जाओ के? एक बात। मेरी सासू ने तम रोटी दे के जाओ, तम म्हारा तेरी तो चाह, रोटी, दूध, न्यू पूछ के कोन दिया? और फिर इसने करया के? इसने म्हारे में फूट क्यों बैठाओ थी तम? पहले तो थारा हेज पाट जा है, भीतर बैठा ल्यो और फिर थारी फुकती हांडै है। ओ, फूकै है तेरी सासू की, म्हारी क्यों? बोला मेरी बहू तो सेवा कोन करे, मारे सै, न्यू करे सै। और फिर क्या करे? म्हारे घर में आग लगा दी हरामजादी मंथरा ने। ठीक है, दोनों में खड़ा जुद्ध बजवाया है। आज छोड़ां कोनी, हट जा गुंजन। देख, हम नहीं जानते तू नुगरी है किसी है। उन्हां का तो कर दे फिर। अबे क्या तलाक थी वहाँ? किसी भी हो। ए, ए, परे नै हो लियो। ए, या तो बेहूदी थी, ये धामी गेलम गेल आगी है। क्या करा बाबू? देख ले इसके काम। ए, थोड़ी तेरी माँ ने समझा ले, माँ ठीक नहीं रहेगी। बहू न्यू कह सै, मैं देख लूंगी। के देखेगी बेटी? ए, यहाँ घर सै, तेरी चुगली नहीं करी तेरी सासू ने। ले रोटी कोनी देंदी, लत्ते भी मैं धोऊं सूं, हैं? सारी बार चुगली करे है तेरी या। कोई इसे काम करया करे। कोई बात ना ताऊ। जिसे भी पंचायत में जिक्र होने लागी। ए गुंजन, तेरे खातर कोई बात ना होगी। तेरा ठेसवा लेके म्हारे घर में उठी बैठी करे है। अबे म्हारे घर बड़वा सै या। ए गुंजन, हिमातन बना तो है, तेरे मेरा क्या चल रहा है? तेरी ठाड़ लेके ही म्हारे घर में बैठा उठा है। अब मन्नै किमे खाण पीण नै कोना मिलता। और फिर उनके घर पड़वांदी हांडै या लुगाई, सारे गांव में बेइज्जती कर राखी तू तो। ए चाची, शर्मा ले, तेरी बहू आज भी तेरी मेर लेण लाग रही है और तू फिर भी इसके काट करया करती। सच्ची बताऊं, इस तरह ना गोडे तला रख, कोना इज्जत का लायक है लुगाई। अरे घणी गई, थोड़ी रहेगी, किमे तो अकल होनी चाहिए इसने। देख ले। कोई बात। सोना बरगी बहू सड़की तो। हाँ। कती ए ना शर्माई चाची तू तो, मैं तन्ने सारे काम में तेरी बड़ाई करया करता, और तन्ने यो के काम कर दिया? चाची, तेरा बेटा ने सारी बात बताई थी, यो तो मन्ने यकीन ना करया। शालू, छोटी मोटी नुए बात चलती रहे, घणा दिल पे क्यों लेण लाग रहे हो? हाय, म्हारे तो एक घर में दो दीवार लाग गई थी इसके कारण। ठीक है, एंड मौका था ये चुगली कर दी जब कुट्टी है। कोई बात ना बेबे, इब या थारे घर में कती कोनी आवे। म्हारा कीड़ी तत्ता घुड़का कोन था। छिपकली बन रही है रे। अरे इसने गाल बीच में लड़वाई हम हरामजादी ने। आज पाछे नहीं गलती करेगी। तू न्यू बता, देवर का और भाभी का क्या रिश्ता है? इस लुगाई ने लुगाई बना दी मैं देवर की। हरामजादी ने। मैं सुन ले मेरी, जब गली में भी थी ना मेरी, मैं राणा गाम के बीच में काला मुंह करके काटूंगी, पहले बता दी हूँ। ना या थारी गली में आओ जीजी, और ना तुम इससे बोलियो। ए, मारी, मारी छोड़। पहला भी थे भाभी। न्यू कह दे, गांव में चुगली करनी छोड़ दे ना, आज म्हारे थाई है, तड़के और किसे के क्या होगी? मैं माफी मांगू जीजी। हमने तो या छोड़ दी सै, ना इसका कोई मुंह फोड़ेगा खामखा जी, बतावां। हाँ। हाँ बाबू, ये समझ में आओ इनका। थारे पैर पकड़ लीजिए। ना बेटी, मैं बात ना पकड़ भाई, इसने समझा दे, देखा पड़ा। भाभी, कोई ना, हम समझा देंगे और देख, ये मान जाएगी। इसने नू शर्म आनी चाहिए, कुंवारी छोरी बैठी है, तेरी चर्चा करन की तो बेचारी का ऐसा ढंग का रिश्ता होगा रे, क्या सीखेगी? रिश्ता तो छोड़ ने चाची, कोई न्यू सोच के भी रिश्ता ना लेगा कि माँ इसी है तो छोरी किसी पावेगी। है, क्यों तू जात बिरान कर रही सै सारे कुणबे की? बालकां तै अच्छे संस्कार देने चाहिए, आगे काम आवे। सीता वर्गी तेरी बहू खड़ी सै, इब तेरी मेर ले है। हाँ ना, तू ढिंढोरा पीटती, निरभाग। कोई ना बेबे, दोबारा गलती नहीं होगी। चलो, क्यों ब्याह दियो इसके? भाभी, वाह बात सै, बेशरम गेले कितना ए माथा मार लियो। सही कहा। उसने अपने मन की। सही कहा देवर। समझा लियो, समझ गई, ठीक सै। आ जा उरे, इसका तो संगत भी बुरी। और जिसा करेगी ना, उसा भरेगी। चलो। और घणी आंडी पाकेगी तो मुंह फोड़ेगा। हमें फोड़ देंगे। अच्छा जी, आगे ध्यान रखिए ना, ये उलाहने दोबारा ना आवे। और थोड़े बहुत दिन टाबरां कन देख ले, किमे ना जाने। भाभी, तू रह ना, बहुत हो गया बस। माँ, तेरे कालजे के इतनी ठेस पड़ गई होगी। अगर तड़के का भुल्ला सांझ ने वापिस आ जा ना, तो उसने भुल्ला नहीं कहा करते। अपनी पोती ने स्कूल में छोड़ के आवे अर वापिस आ जावे, फालतू किसे तै माथा मारना ही नहीं। ठीक है बेटी, चल। आ जा। चलो माँ, तेरा अकल तो लाग गई।